ग्राउंड हरियाणा देखण आले सारे भाइयां, संदीप खटखड़ की राम राम। इस टाइम है भाई उचाना। उचाना में आप देख सकते हो, उचाना का पुराना बस स्टैंड का एरिया है भाई, बिल्कुल। तो उरे बैठे हैं भाई, आज भारत बंद का जो भी युवा है कि भर्तियां नहीं निकल रही, आर्मी की नहीं निकल रही, उनको लेकर बैठे हैं भाई। एक बार पूछां भी कि और किस तरह के वो है। आ जाओ भाई, एक बार बने रहो लगातार। ये आप देख सकते हैं भाई, युवा रोड के ऊपर बिल्कुल बैठ गए हैं, तो देख सकते हैं, एक बार बात भी करांगे। राम राम भाई। राम राम भाई। राम राम भी। ठीक सो? ना ठीक होंदे जेड़े क्या ना बैठन दे। के बात लगी? इब लग भी नहीं बेरा लग्या। ना, बता तो दे, फिर आए हैं तो। भाई, किमें भी हो चाहे रोड पे बैठ के मांगणा पड़े सरकार पे, चाला हो रहा भाई। ये तो एक ही चीज मांगणी पड़े चाहिए तो। भाई, फिर इब शिक्षा पे घर आले इनके 10-10, 20-20 लाख रुपये लाए, इनके पढ़ाए लिखाए, आगे नौकरियां का राह ही निकलियां, के करके खाओगे भाई ये? मतलब आज भी मेन विषय की है? मेन विषय है भाई, ऊँ तो किसी भी विभाग में, किसी भी सरकारी नौकरी मान लो कोई नहीं लिकड़ी, खासकर आर्मी की, एयरफोर्स की, नेवी की तो 3-4 साल होए जमा टाल से मलियामेट कर रख्या भाई, अर ना काढ दिया सरकार। या के कौन सी सरकार है जी, यो नौकरी नहीं देंदी बालकां ने? फिर इतना पढ़ाई पे क्यों खर्च करण लाग रही? हाथ खड़े कर जो, हमें म्हारे हिसाब ते सरकार चला ल्यांगे भाई, म्हारे हिसाब ते काम धंधा कर ल्यांगे। बच्चा ना मारो ना, आपने ताल्लू में देख्या, ताल्लू पवन था भाई, आई डिप्रेशन का शिकार होकर उसने फांसी खाणी पड़ी भाई। उस जगह पे जाके देखो, तड़के म्हारे बालक भी खावेंगे और म्हारे बालकां खातर, म्हारे भाइयां खातर बैठे हैं भाई आज रोड पे। चाहे तो इन्ना रोजगार देओ और चाहे झूठा दिलासा ना देओ। कोई है जो सर्वे में खड़े होकर 2 करोड़ रोजगार देऊंगा, अरे दो रोजगार नहीं दे सकता तो एक गाम गल्ले तो 2 करोड़ की बात करण लाग रहा है। तो भाई इस पाखंडवाद ने, ये झूठे नेता ने, इन्हें जगाण खातर, इस सरकार ने जगाण खातर, और या युवा कौम के हो रहा है भाई, आंगनबाड़ी आली है वहाँ रोड पे बिठा दी, आशा वर्कर है वहाँ रोड पे, गेस्ट टीचर है वहाँ रोड पे, किसान थे भाई वहाँ रोड पे। अब भाई समाधान तो किसी का भी कोनी। मुआवजा लिया हो रोड पे बैठ के लिया भाई, फिर भाई रजवाया में पाणी कोनी आवता, फिर रोड पे बैठ के लिया भाई। फिर न्यू बता दे धंधा करांगे भाई, रोड पे बैठा। आर्मी की भर्ती का तो वैसे भी मान लो 18 ते 21 साल या 22 साल, लगभग 3-4 साल का लेवल है, लेकिन इब तो पिछले देख 4-5 साल ते भर्ती है कोनी आ रही बिल्कुल भी। भाई रिटायरमेंट हरियाणा में इतनी हुई है पिछले 3-4 साल में बेअनुमान। ठीक है, सरकार कर रही है बड़े बड़े घोटाले। एक बच्चा के ऊपर सरकार ने जब ट्रेनिंग करे 14 लाख रुपये खर्च करने पड़े हैं, रक्षा बजट घटा दिया, आगे इनने फौज भी नहीं चंदी। एक सीधा सीधा षड्यंत्र जो अपना चल रहा है पूरे विश्व में न्यू वर्ल्ड ऑर्डर का। सीधी सी बात सै, उनने कही थी एक बात, one nation one election, one currency one army। वो चक्कर पेंशन वाला। वन पेंशन वो न्यू होएगी भाई, जो एक के होएगी नहीं सारी चीज, यानी कि एक के तो करेंसी होएगी, वो इसी करेंसी सै। और न्यू कहेगा कि अरे 2 रुपये दे दे, न्यू कहेगा चार ले ले, अक चार दे दे, न्यू कहेगा 10 ले ले, सै कुछ नहीं पल्ले। मान ले दे दे, कह दे, जो करीब you phone में पीसे आला है। एक आधा भाई गोजी में गैल ले रहा है, गूगल पे, न्यू कहेगा गूगल पे में है पीसे, के बेरा मस का भाड़ा भी नहीं हो। अरे एकदम हैंग कर देगी सरकारी सौदा ना, के बेरा पटा इसका। तो यानी कि जो इलेक्ट्रॉनिक सिस्टम चलाण लाग रही, जो तकनीक या टेक्नोलॉजी सिस्टम चलाण लाग रही है, यो लोगां ने इसा करण खातर है, आगा आगा माई इंजेक्ट कर देंगे, जुकर आधार कार्ड पे गुंठा टेक दे, नंबर है जी आधार कार्ड का, तो आपका सारा बायोडाटा, आपने बिल भी इस गल्ला भरना पड़ेगा, खुदे के माणस के माई ते पीसे लिकड़े। वह एक करेंसी होगी भाई, एक आर्मी, सारा देश पे फॉर्चून 500, जो 500 अमीर लोग हैं पूरी दुनिया के, वहाँ राज करेंगे। इनने नौकरी देनी है कोनी, इनकी मर्जी ते सारा काम चल रहा है। आपने देख लिया, एक एक चीज में अलग अलग मारण लाग रहे हैं। इबकी बार सरकारी खरीद भी नहीं हुई है गेहूं की पूरी, यानी कि हर एक मुद्दा, अब मुद्दे अलग अलग हो इसके, लेकिन लड़ाई सिर्फ एक है। जो ये तानाशाही लागू होने जा रही है पूरे विश्व में, और भाई हम तो भारत खातर लड़ांगे। देख, इसमें जन्म लिया था, जो ही तो न्यू सोचा, देख भाई, बहुत इतना भाग्यशाली हाँ मैं, अक भारत में जन्म लिया। ये पवन तालू जैसे युवाओं को, मतलब, ऐसा सख्त वो कह सका क्यों लेना पड़ा कि अपना आत्महत्या करनी पड़े? ऐसा क्यों मजबूरी है? के सिस्टम में कमी है अपने? भाई, पहला बड़े बूढ़े कह्या करते, उच्च खेती और मध्यम व्यापार और नीच नौकरी। बिल्कुल। लेकिन आस्ते आस्ते स्टैंडर्ड इतना गिरा दिया खेती का सरकार ने, जो हरित क्रांति के नाम पर ये नकली बीज, नकली दवाई, सारा आर्टिफिशियल सौदा, अपना घर में तो बीज भी नहीं छोड़्या क्या का। टोटली सिस्टम चेंज कर दिया। खेती में जब घाटा होण लग गया, माँ बाप अपना बालक ने कहण लग गया, "बेटा, खेती में कुछ नहीं धरया, नौकरी लाग जे।" यानी कि फिर नीच खेती होएगी और उच्च नौकरी होएगी। जब इन तई हमने न्यू सिखा दिया, अपने माँ बाबुआं ने न्यू सिखा दिया कि बेटा नौकरी कर लो, नौकरी ते काम चलेगा, घर का रोजगार कर लो, दूसरा ऑप्शन नहीं दिया। इनके पास भी दूसरा ऑप्शन के है? कल ने इन्हें नौकरी नहीं मिली या भाई, चाहे तो नशा में बड़ेंगे, चाहे डाके डालेंगे, नक्सली ने तो जो कुछ था इनके ऊपर लगा दिया। इन पे आस थी भाई ये कुछ आगे परिवार ने संभालेंगे, लेकिन इनने तो मजबूर होके गलत कदम मजबूर होके यो कदम, मजबूर हो गए तो। यो तो कदम बहुत छोटा है भाई, कहण लाग रहा, आगे डाके भी डालण लाग जाएंगे, मजबूरी हो जाएगी। के करेंगे, सोर्सेज तो नहीं छोड़ा कुछ भी इनकम का, कड़े जावां। एक तो या बात बता दियो, जावां जे जावां कड़े, चाहे तो फिर जे मारने थे निमां में, उए बम बगा दियो दो एक, जे नहीं उठ रही है जनसंख्या इन पे। बिल्कुल भाई, और युवा भी अपने साथ हैं, एक बार आ जाओ भाई। राम राम भाई। क्या नाम है अपना? अक्षय। कौन सा गांव है? बदाना। बदाना? हाँ। कितनी उम्र होगी? 21 साल। 21, फिर एवरेज के नेड़े लग गया। एवरेज के नेड़े हो गए। 4 साल हो गए भाजदे भाजदे, भर्ती नहीं आ रही। हाँ। सरकार कुछ नहीं कर रही, ना कोई रीजन बता रही, कोविड का बहाना दे रही है। कोविड में इनके इलेक्शन भी हुए, सारे काम हुए, आर्मी की भर्ती रोक कर अंदर रखी है। घर का मतलब मीडियम में जुगाड़ होगा, जो कुछ था अपने पिताजी ने, माँ बाप ने आपके ऊपर लगा दिया, जो आपकी पढ़ाई पे लगा दिया, क्लास का बालक है, वो फौज की भर्ती नहीं देखेगा, वो ऑफिसर की देखे। ऑफिसर की भर्ती चल रही है फौज में, अदर रैंक की जो रोक रखी हैं। इनके इलेक्शन भी तो होए, ओड़े कोनी होए, आड़े 1000 बालक भाजे हैं एक टाइम पे, ओड़े लाखों लोग वोट गेड़े, ओड़े कोरोना कोनी आंदा इनका। आड़े म्हारे बरगे ही बालक भाज भाज ना गोडे टूट लिए, भर्ती नहीं आ रही, 4 साल हो गए। बात यह है। तो उम्र भी हो लेगी तकरीबन, आगे फिर के ऑप्शन रहेगा आपके तरफ? कोई ऑप्शन नहीं। एक बालक जामे जब गाम में, आपने बेरा है, फौजे का सपना देखा, हाँ फौज में जाऊंगा, क्यों अपना गाम गुआंडा में यो है। ये भी 21 साल उम्र होगी, कम से कम 2 साल की छूट तो देनी चाहिए सरकार ने, जब ये जाएगा किमे बात बनाएगी बालकां ने। 4-4 साल हो लिए बस, 5-5 साल, इसे इसे बालक भी हैं, 10-10 साल हो लिए, इब तक उन्हें नौकरी नहीं लग गए हैं, तो कम से कम 2 साल की छूट तो देनी चाहिए, क्योंकि भर्ती बंद पड़ी थी कोरोना काल में, इन्हें कोरोना बहाना दे रखा। ये 5 अप्रैल ने गए थे हम, राजनाथ सिंह ने कहा था कि भाई रक्षा मंत्री है जो अपने, एक महीना में दोबारा जो ज्वाइनिंग रुक रही है, ज्वाइनिंग हो जाए, भर्तियाँ दोबारा चालू हो जाए, लेकिन इब तक भी उस पर कोई संज्ञान नहीं लिया गया, ना कोई ऑफिशियल नोटिफिकेशन आया। दोबारा तो ऐसा लग गया पक्की भर्ती आने के चांस कोनी आर्मी के, या 3 साल वाला सिस्टम आने लग रहा है। 3 साल वाला वो जो भी है, कुछ भी है, ऑफिशियल नोटिफिकेशन दो। ये तो बस वैसे चल रही है बच्चों में बात कि 3 साल का, एक बार न्यूज़ में निकलवा दी, लेकिन उसका दोबारा कोई रक्षा मंत्रालय ने उसका कोई बयान नहीं दिया अपनी उस तय। ऑफिशियली तो न्यूज़ में आई है एक बार, ऑफिशियल कुछ दे नहीं रहे। 3 साल के लिए भी तो ले, उसके बाद कह रहे हैं कि भाई हम उन्हें पक्के कराएं, कुछ तो पक्के होंगे उनमें तभी, लेकिन ये निकालते नहीं, फौज ने खत्म करने की उस पर चल रहे हैं जमा। तो आप अपने पिताजी जो मतलब माता को किस तरह संतुष्ट कर पाओगे इस तरह, क्योंकि भविष्य में आपके ऊपर आस थी, आपके ऊपर जो कुछ था वो लगा दिया उन्होंने। हाँ, वो तो लगा दिया। इब घर के भी देखे मुंह कानी बाट, छोरा जवान हो गया, नौकरी लागेगा, घर ने सामेगा। फिर इब किमे है नहीं, फौज में जाण की सोचां, इसे होंदे तो हम भी किते आईपीएस, आईएएस की तैयारी करां रहे। हर बालक ऑफिसर नहीं बन सकता, तो वो फौज की भर्ती कानी देखे, लेकिन फौज में किमे दे नहीं रहे। इब कोई हाथ पल्ला है भाई, आप एक बार दिखाना, आप टी शर्ट के ऊपर भी वह कैप्टन साहब की फोटो है, कैप्टन पवन। हाँ। कैप्टन पवन बधाना की फोटो है भाई। एक युवा का जोश देख सको आप। एक बधाना गांव में कैप्टन हरदो, जो कि भाई काफ़ी साल पहले एक 2016 में शहीद। 2016 में शहीद हो गया था। वो देश के लिए जान दी। आज बधाना गांव का युवा भी इस तरह का उसको लगाए बैठे है। आड़े उचाणा का है, मेन चौक पे क्यों बैठना पड़ गया, के कारण हो गया? भाई, के करां, 2016 तै धक्के खाण लाग रहे हैं, इब लग धक्के, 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 और कुछ बचा ही कोनी हमने। कौन सा गांव है? बधाना भाई। बधाना। हाँ भाई। क्या की उम्र कितनी होगी लगभग? 23 होगी भाई। फिर एवरेज हो गया तुम्हारा आर्मी तो। फिर सोच तो न्यू ए रहे हम, हमने 2 साल की छूट दे दे सरकार, हम भी उल्टे पाछे आए। फिजिकल कर रहे हैं हम, जो ही पाछे हुई थी हिसार में 2021 में, 21 में हुई तो उसमें हम फिजिकल कर रहे हैं, उसका हमारा पेपर रुक रहा है। पेपर रुक रहा है, आप मन करे आपकी एज के रख दे, उसने मेन रख दे, आपने वैसे बाहर कर दे फिर। यो है डर तो सब तै घणा हो रहा है। इतने धक्के खाए, 1 साल हो गया अकेडमी में पड़े हैं, रुपये लाण लाग रहे हैं, इतना घर का जुगाड़ कोनी भाई हमें, इतने इतने खर्चा लाया करना है, इतने इतने साल साल बाहर अकेडमी में पड़े रहांगे, जे इतना खर्चा होंदा हमें और बड़ी तैयारी कर लिया रहा, इसमें थोड़ा बढ़ा रहा है। लेकिन आर्मी की चॉइस क्यों बन रही है युवा की? गांव में जो मान ले बेसिक है, जैसे अपना गांव का पृष्ठभूमि है, उस तै एक आर्मी में सर्विस में क्यों जाना चाह रहे हैं बच्चे, और तैयारी क्यों नहीं करना चाह रहे? गांव का ऐसा काम है, अपने बैक इतनी बढ़िया है कोनी, इतना रुपया कोनी घर के पे, अपन जो दिल्ली में या बाहर जाकर बढ़िया तो उस तक पढ़ा दें, तो न्यू सोचा बालक भाई पूरे करके 10वीं 12वीं अपना जिसा खर्चा है घर के पे, इसके हिसाब तै अपनी इसी नौकरी सही, तो फौज की पावे एक आखिरी आगे पाछे आए दिख रही सबने फौज, फौज। माँ बाप की जो आपके ऊपर इच्छा थी, आपके ऊपर विश्वास था, उस तरह किस तरह पूरा करा होगा? आप मतलब सिस्टम को ना देख के किस तरह पूरा करोगे? माँ बाप तो न्यू कह दे आखिरी में तो हमें कोनी पढ़ते, लेकिन उन दिन तो कोनी बेरा म्हारा किमे आओगा, जब ये पढ़ांगे, जब ये कुछ देगा आवांगे। 1 साल हो गए धक्के खांदे ने, हम के के पढ़ां, के के हम करां। इब आखिरी में यो काम है, दिहाड़ी कर ल्यांगे और के इलाज है। माँ बाप ने न्यू हो रहा भाई, तो कमाण 23 साल के हो गए, कमाणे जोगे हो रहे हाँ, बराबर के हो रहे हैं तो, लेकिन कोनी, भी घरक्यां की खावां हाँ। एक जैसे पवन ताल्लू ने एक युवा ने एक थोड़ा मान ले, ये नहीं कह सकते कि अच्छा संदेश नहीं दिया है, लेकिन उसके हिसाब से देख, अगर समाज ने देखा या उसके परिवार की जिम्मेवारियां देखते हो तो उसका गलत भी नहीं कह सकते। लेकिन इतना बड़ा एक उन्होंने वो लिया है, तो क्यों लेना पड़ा, आखिर क्या मजबूरी हुई? उसकी भी यही मजबूरी पाओगे भाई, घर का जुगाड़ कोनी उसका बेचारा का, तो मतलब उसने भी न्यू था भाई, तेरी बेरोजगारी जाओगी, तू लाग गा कुकरे न कुकरे, लेकिन उसके माँ बाप भी उस कानी देखें थे भाई, म्हारा छोरा कामयाब होगा, लेकिन कोनी होया वो। आखिरी में घर के भी उस पर फिर दबाव डालते हैं भाई, तू के करण लाग रहा है। सब तै मेन है यो इस घरक्यां का दबाव। घर के बहुत कहे जाओ, भाई हमने पढ़ा दिया, लिखा दिया, इब तो कुछ कर ले, लेकिन के करां, कड़ै जावां, है तो कोनी कुछ, जब सरकार ही नहीं किमे करदी। बिल्कुल, देखो, बहुत एक मजबूरी में लेना पड़ा है ऐसा कदम। नहीं कोई इंसान लेके नहीं राजी, कोई युवा लेके राजी कोनी, क्योंकि एक परिवार की भी उसके ऊपर आस रह जे है। लेकिन फिर भी न्यू कह दे वो आखिरी में, मैं तो इस भर्ती में या मतलब इस जन्म में नहीं लाग सक्या, अगले जन्म में लागूंगा। मतलब इतने बड़े विचार रखना एक बहुत बड़ी बात है। है वाकई में, लेकिन उसकी भी मजबूरी है बेचारे की। बहुत दिन, 4 साल, मतलब आप ये देख लो, 3 साल तो हमने हो गए धक्के खांदे ने। जो आम, जिसने 2020 में, 21 में 10वीं करी है नी, उसकी एज जा ली। 20 काला ने एक भर्ती भी कोनी देखी आज लग फौज की, फौज के चीज़ होवा, उसकी एज जा ली। के करा वो, फांसी खाओ आखिरी में, किमे है ही नहीं। जब उसने आखिरी चांस होया था भाई, फौज में लागांगे, और किमे है नहीं। हरियाणा पुलिस का, हरियाणा पुलिस रोक राखी है, और एयरफोर्स की भी ज्वाइनिंग दी, ज्वाइनिंग रोक राखी, म्हारे पेपर रोक राखे आर्मी का, आगे की भर्ती रोक राखी। के होगा, फांसी खाओगे बालक, और के होगा आखिरी में? बिल्कुल, ये कह सका कि मरने की कगार पर आ गया युवा तो। जो मतलब बेसिक रूप से ये मान के चलना भी, जो आर्मी की तरफ या ऐसी भर्तियों की तरफ जाना चाहो तो वो तो 5 साल से बिल्कुल बैक पे जा रहा है। बैक पे गया कुछ, उसकी 10वीं क्योंकि एज भी होगी नहीं, साथ के साथ उसकी एज भी हो ली गैल। हाँ, हाँ, उसने 21 साल का, 21-22 का हो लिया, वो एज ते जा लिया। इब के कुछ नहीं करना, बस रहो अपने, पड़े रहो, कुछ नहीं बचा। बिल्कुल भाई, आप देख सकते हैं युवा का एक दर्द है भाई, बहुत बड़ा दर्द है, क्योंकि उम्र भी साथ के साथ हो ले है भाई, परिवार की इच्छाएं हैं वो भी ऐसे की ऐसी रह ले हैं। तो भाई आप भी अपने विचार जरूर लिखना और वीडियो ने भाई ज़्यादा ज़्यादा शेयर करना। जय जवान, जय किसान।